राम राम सा। आज आपने बात सुणाऊं रांडिया री। तो आज आप बात रांडिया री बात बड़े प्रेम हूं सुणजो के दो भैया, दो भैया जको एक भाई हो रांडियो कंवारो, एक भाई है जको बींदणी आवतो पण्योड़ो पत्योड़ो। तो रांडियो भाई हो जो कई घणा साल निकळ गया, हगपणियो रियो कोनी, हगपण रियो कोनी, अनो ने फिरिया घणाया। तो दिना में रेगो, 30-35 साल रो रेगो भाई, तो हगपण रियो कोनी। के तो वो भाई है जको कई कंवारो रांडियोड़ो भाई है जको कई खुद आपरे मुंडू मायता ने केवण ढूको के थे मारे वास्ते काई करियो, मैं तो जेड़ो जलमियो जेड़ो हूँ, कोई मारे कटी ब्याह करियो नी, कोई हगाई हगपण करियो कोनी, थे मारे वास्ते काई करियो? तो बेरा मायत कियो के बेटा, तू कोई मन खारो लागे कोनी, थारे वास्ते घणाई अनु ने फिरिया, पण केणा गते नी के जी रात रा लेख रही, ऊ रात रा फेरा रही के। तो बे एक दिन काई करियो के जाट भाई है जको अने रिश्तो देखण वास्ते गांव रे माई निकलिया। रिश्तो देखण वास्ते गांव रे माई निकलिया तो काई के एक जाट रे लड़की ही। बा लड़की काई बीरे शरत ही के मैं ब्याव करूं जकाने तीन जूता ठोक सुबह उठती एन रोटी जीमूं और बिन्नी जीमूं, तो मैं बीरूं शादी करूं। क्योंकि जण बीरी हगपण रियो कोनी भाई, लोग कुण तीन जूता खावे रोज रा, के ईर बीचे तो आपां कंवारो रेवणो चोखो, केणो जूता खाईजे के। वा, वो डोकरो जाट भी गयो तो बिन बात की भाई, मारी बेटी रे भाई, मतलब आ शरत है। तो वो जाट कियो भाई, मारे बेटा ने पूछूं, मैं तो आज हाँ और काल हाँ ही कोनी। भाई जूता तो खावण आलो, शादी तो ब्याव तो बिन करनो है, जूता तो खाए तो वो खाए भाई, मैं तो खावा हाँ कोनी। तो मारे बेटा ने पूछ, एन काल थाने है जेड़ा समाचार पाछा हुणाई देऊं। कियो ठीक सा। वा, बे जाट भाई गया पाछा, तो बी कंवारोड़ो भाई बैठो जका ने पूछ्यो, के बेटा एक छोरी तो मारे निजर में है, पण लड़की तो है, पण लड़की री शरत है के मैं जको सुबह उठती मारे धणी रे तीन जूत ठोक और पछे बिन रोटी जिमा और मैं रोटी जीमूं, आ मारी शरत राखतो रहे तो मैं जको ब्याव करूंगी। तो वो बेटो कंवारोड़ो कियो काई कोनी के कंवारा रो नाव तो फिरी है जेड़ी भाई, घर में लुगाई तो आई, रोटी री बाटिया तो पोईन दे, जूत ठोकी ठोकी घर में खाई लेऊं। घर में मन कोई देखे कोनी, बारे में कोई जूता खाऊं कोनी। तो किन ठा रही के मैं खाई लेऊं, बाप ने कियो जूता के। वा सा, बी वो डोकरो जाट भी गया पाछा, पाछा जायर बी गनायत ने कियो के भाई के थाणी शरत बेटी री मारे बेटा ने मजूर है के, के मजूर है के हाँ। तो हवो मेल दियो, बेटा ने बढ़िया अच्छी तरह पनाई दियो। पनाई पतोई घर आयो, सुवागरात मनाई। सुबह जको बींदणी सा उठ्या, उठता ही कियो के भैया हाजर रह जाओ, मारी शरत है जो पूरी करनी। तो बे भाई साहब आपरे ते माथो नीचो करियो, तीन जूता ठोक बींदणी और रोटी बाटी बना लिया, खा लिया, पी लिया, रड़ी रेट। अबे यूं करता करता कई के भाई के घणा साल रेगा, घणा साल रेगा तो बोई के भाई अबे आठ पोरे जूता यूं कीकर खाईजे, ठोक ठोक और मारा तो माथा हूं बाल ही उड़ाई दिया के भाई अब रोज रा जूता खावे जण किता खाए खावे आदमी, कोई एक दिन ठोके तो गुस्सो आ जावे, रीस आ जावे, बिने तो रोज रा जूता खावणा। एक दिन वो कई के भाई कटे कोई गाँव तरफ गयो, गाँव तरफ गयो जण बण दिन कई बठे मोड़ो रेगो, मोड़ो रियो जण भाई कोई गने हो, मतलब कोई ज्ञानी हो बोई। के मोड़ो रियो जण शाम टाइम कियो भाई मने मारे घरे जावण दो, एन मारे आज शाम रा है नी, मारी लुगाई री शरत है, रोटी जीमे नी, जण बा है जको पेला मारे जूत ठोकिया बिना बा रोटी कोन खावे के बीरे मतलब आ नेम है के। तो वो कने हो नी जको गया जठो वो चौधरी कियो के भाई काई कोनी तू जूता तो खाई, पण जूता तू खावे तो है, पण बा थारे है नी आगला पोरो थारे और बीरे बदलो है नी जको बा थारे जूता मेले। तो जिते ही बा पत्नी है जको बीरे फोन कर दियो, फोन करियो कियो हाल ताई आया ही कोनी। कियो के भाई आओ मने मोड़ो बेगो रे जी, पण मैं आ जाऊं नीतर सुबह आ जाऊं। तो वा पत्नी कियो काई कोनी के वा काल आ जीजो, छह जूता भेळा ही ठोक देंगे आज रा न काल रा। के वो मन में कियो के भाई एक दिन रा तो मैं एक गिण गिण जूता खाईजे ना, हाथे पाछा छह जूता पड़ी मारे, तीन ही सुबह रा, तीन ही आ सुबह रा रह जाए। तो अबे मारा तो कई के नी मामलो भारी पड़े ज्यूं ज्यूं मुश्किल रेवे। तो बीने बी जाट ने पूछ्यो के भाई अबे मारे मायने भाई मुश्किल है, मने जावण दो, अठू निकलण दो। जण बो दिमागदार बो कियो के थारे है नी आगला बो रो बदलो है, थू हो नी बी टेम रा ऊंट ही, आ थारी हांडी लुगाई है, तू हो कागलो, जको तू बीरे टूंचा मार मार हेन बीरी खून पियो, जण बा थारो पाछो खून पिए हेन बदलो लेवे। जण बो कियो, बो कंवारोड़को परणीजोड़ो पाछो बी लुगाई शादी करियोड़को बो कियो, जण अबे मैं किताक दिन जूता खाऊं, कितेक दिन मारी यूं उम्र कटी। तो कियो तू एक काम कर। कियो काई? कियो के घी और सेमाल रा लाडू बणा। वाह सा, बो गयो जको 2-3 हजार रो सामान लायो, काजू न किसमत न काई के न खोपरा न नारियल न घी 2 किला न आटो गंवां रो, बीरे मांयने काई करियो, भूंजियो। भूंज लाडू बणावण वास्ते बो कियो के थारी आंगली रो खून काढ़ के, खून थारी लुगाई थारो खून पीवणी कोशिश करे, जिते थारो खून नी पी बा, जिते थारो के बदलो नी छोड़े बा, जिते पूरो बदलो ले। कियो बाला, एक दिन रो खून काढ़णो तो हो रो है के रोज रा जूता केणू खाईजे के? अब वो आंगली रो चीरो देन खून काढ़ियो। खून काढ़ एन बे लाडू बणाया, बे लाडू रे मांयने खून मिलायो। खून मिलान लाडू बणान बो लुगाई रे वास्ते लेन गियो। वा लाडू ले जान बा लाडू खाया कोनी, पहला कियो के 2 दिना रा आपरे वास्ते छह जूत पहला पड़ना जरूरी है। कियो मारो नेम है, नेम मैं तोड़ नी सकूं। कियो मैं थारू ब्याव करियो नी, पहला कौल करन पछे ब्याव करियो के? के ले बापूड़ी ठोक दे, काई करूं, खावणा पड़ी थारा जूता। वा बा छह जूत ठोक्या, छह जूत ठोक के बो लाडू दिया और के बा मन में बा लाडू खाया न के बीरे दिमाग रे में आया के आपां है नी, कित्ती आपां आपणी सोच घटिया है, आपां धणी रे जूता ठोक्या तो आपां लाइन लाडू दिया के। तो बा काई करियो, लाडू खाया, लाडू खाया न के बीरे दिमाग रे में बा बात आई न के बा धणी हूँ जाय, धणी रे मतलब पग पकड़िया, पग पकड़न कियो जको आगली बातां रेवी जको तो रेगी धणी, हेर मैं सोई गुना थारूं गुनागारी माफ मांगू, माफी चाहूं, ए थे मारे भगवान, एन मैं थाणी सीता के। के तू तो मारे जूता ठोक दी नी, यूं काई करियो? के मारी कठे की बुद्धि में हो, एन मने तो कोई ठा नी है, एन मैं थाने जूता ठोक दी तो मारी गलती है। ए बा काई के नी के जको बीरे घणी बुद्धि में लिख्योड़ो, बुद्धि भ्रष्ट रियोड़ी। क्यों के बिने नी बो बा हांड बण्योड़ी, बो हो कागलो, क्यों बो टूंचा ठोकतो, जण बिने बदलो उगावणो, पाछो बीरो खून पीणो, बा खून पियो बीरो, जदी जाता हेर पाछी बीरो दिमाग ठिकाणा आयो। तो आ है भाई मारी कहानी कंवारोड़कां वास्ते। राम राम सा।